रायगढ़ जिला के पुसौर जनपद पंचायत ले तिरंगा यात्रा के आगाज में जनपद प्रमुख श्री अभिषेक कुमार बनर्जी के अगुवाई में व जनपद अधिकारी कर्मचारी द्वारा मन जन जन तक तिरंगा, घर घर तक तिरंगा के संदेश में अपन अहम भूमिका ल घलो निभावत हें, जहां आने वाला 15 अगस्त के दिन में पुसौर विकासखंड के जम्मो गांव, ग्राम पंचायत में तिरंगा यात्रा के सफल आयोजन हर हो सके, तेकर खातिर म जिला पंचायत परियोजनाधिकारी श्री महेश पटेल के मार्गदर्शन में ब्लॉक जनपद पुसौर प्रमुख अभिषेक बनर्जी के अगुवाई में जनपद पंचायत पुसौर के सब्बो अधिकारी कर्मचारी मन हर घर तिरंगा, जन जन तक तिरंगा यात्रा के आगाज ल घलो दिन हवय, जहां समस्त अधिकारी कर्मचारी के पहल से पुसौर जनपद के सब्बो ग्राम पंचायत में तिरंगा यात्रा के आगाज हर जन जन तक प्रतिसाद घलो लान सके, जहां तिरंगा यात्रा के पहल हर जनहित में गतिमान हवय।